घर में बैठे बैठे मैं हमेशा सोचों कि मोला कभी बाहर निकले के मौका मिलही कि नहीं मिलही, और मौका मिलिस तो ऐसे मौका मिलिस कि सीधा दूसरा राज्य जाए के मौका मिलिस हेबे। तो सबसे पहले हमन पहुंच गए दुर्ग स्टेशन। यहाँ हमर ट्रेन रहिस हे 8 बजे के, तो बिल्कुल भी क्लिप मैं नहीं ले पाए हूँ, बहुत कम टाइम बर ट्रेन रुके रहिस हे। और एक क्लिप सीधा सुबह के हरे भोपाल स्टेशन के। बहुत खूबसूरत खूबसूरत नज़ारा देखते हुए हमन अपन डेस्टिनेशन में पहुंच चुके हैं संगवारी हो। ये हरे हमर डेस्टिनेशन हजरत निजामुद्दीन। दुर्ग से हजरत निजामुद्दीन के हमर ट्रेन रहिस हे, टिकट रहिस हवे। और यात्रा के दौरान जो भी मैं हा अनुभव करे हूँ, आप मन के साथ फुल व्लॉग में साझा करहूँ। तो बिल्कुल मया दुलार बना के रखो और फुल व्लॉग ला देखो, बहुत जल्दी आही संगवारी हो। और वीडियो ला डबल टैप करके लाइक कर दो, चैनल ला सब्सक्राइब करके बेल आइकन ला भी दबा दे रहो, जेकर से मैं जितना भी नया वीडियो डालूँ सबके नोटिफिकेशन आप मन ला मिलही। जीवन में पहली बार इतना ज़्यादा लंबा सफ़र करे हूँ ट्रेन में, या फिर ट्रेन में ही पहली बार सफ़र करे हूँ, ऐसे बोल सकते हो संगवारी हो। और यहाँ से हमर यात्रा ह खत्म नहीं, यहाँ से असली यात्रा शुरू होने वाला हवे, काबर कि हमर डेस्टिनेशन उत्तराखंड हरे, देवभूमि हमन ला जाना रहिस हे। और ये हरे दिल्ली के भागती दौड़ती जिंदगी, जेती भी नजर घुमाहूँ आप मन ला सिर्फ सिर्फ इंसान ही दिखही। और क्यों ना हो भाई, क्योंकि भारत की राजधानी है तो भीड़ तो बनता ही है। ओकर बाद फिर हमन ला बस मिल गे रहिस हे, तो हमन बस में सब्बो झन सवार हो गे हवन। अब अगला हमन ला 5 से 7 घंटा के रास्ता ये बस में तय करना रहिस हे। तो बीच में बस ला रोके रहिस हे दिल्ली से कुछ दूर आगे में, जहाँ हमन ह थोड़ा हलचल करे हन, फ्रेश वगैरह होन, चाय नाश्ता करे हवन, काबर कि सफर लंबा हे, तो ओकर वजह से बीच में रेस्ट करे बर रोके रहिस हे बस ला। ओकर बाद फिर हमर सफर कंटिन्यू रही। और बहुत ही शानदार होटल रहिस हे, एग्जैक्ट लोकेशन मोला मालूम नहीं है, लेकिन बहुत ही मस्त रहिस हे। यहाँ उतर के एकदम फ्रेश फील होइस हेबे, बहुत अच्छा लगिस हे। थोड़ा से घूमे हवन, चाय नाश्ता करे हन, फ्रेश होहन, तो बहुत अच्छा लगिस हे। और आगे के सफर बहुत ज़्यादा खूबसूरत होने वाला है संगवारी हो, काबर कि बस में हमन बहुत ज़्यादा मस्ती करे हन, बहुत सारा डांस करे हन। और यही डांस करते करते हमन कब अपन डेस्टिनेशन में पहुंच गए पता ही नहीं चलिस हवे। अभी सुबह के बजत रहिस हवे 5, अभी उजाला भी नहीं हो, अपन देख सकते हो हमन रिसोर्ट में पहुंच गए। आगे की वीडियो जल्दी आही। जय जोहार, जय।